हाँ। तो कोहका म कब से हवव? कोहका में तो हाँ, सबर दिन के ससुराल आन तब के हन बेटा। ससुराल आव तब से, मतलब लगभग लगभग तब हो ले 40-45 साल हो गए होही, ज्यादा हो गए होही, है ना? तो अउ एती के मतलब एक ना भैया, खानदानी पैदाशी ही हरे, ओकर 60 साल से ऊपर हो गए। हाँ। ये दाई मन ह बाद में से। हाँ। वो हमर घर मतलब पूरा पूरा हो गए। अच्छा। मैं ओकर लड़का हूँ, मोर 42 साल हो गया, 23 साल। अच्छा, 42 साल के तो लइका छवे, तो वहाँ 45-46 साल हो गए हो। हाँ, मोर ले बड़े भाई अउ हे। हाँ, त एती मतलब एक घर दुआर मन पहिली कइसे रहिस हे? एहे रहिस नहीं, सासिकान खपरा छानी खपरा छानी रहिस, सब आदमी सब पूरा खपरा छानी रहिस ना? अउ ये सब उठ गया। हाँ, पहिली हमन छोटे छोटे रहेन त दे राजा त, भेलवा तरिया म जाए बर हमन ला डरवाए, हाँ। ओती गोड़ ला धर के खींच लेथे, मत जाओ, अइसे कहे। हाँ। अब सब बिल्डिंग मन ह नहीं, अभी नोटिस हे बेटा। त वइसने खींच लेत रहिस पहिली? हाँ, भेलवा तरिया में? पहिली रहिस। बेटा कहा है तो आप वो का है ना, बहरा पेड़िस ने एक ठो ओमे खींच रहिस हे। अच्छा। हर साल ना जीव ले। हाँ। तो अभी तो पूरा चारों तरफ मंदिर बन गए हवे। अब नहीं लगे। है ना, मंदिर बन गए हे, अब पूरा चारों तरफ घर भी बन गए। घर बन गए, ओकर कहीं नहीं चारों मुड़ा। भैया, हाँ। वो बहरा रहिस ना, तो मैं कुछ ऊन दिस ना, तो सब क्लियर हो गए। कुछ अब तो वहाँ मंदिर देवाला सब अब वो रात भर आदमी पावे होता है। हाँ। मंदिर देवाला बन गए। वो तो अभी वो तरिया में बिक्कट झन चारों मुड़ा मछरी पकड़े बर बैठे हवे। हाँ। गरी खेलत हवे। मछरी पकड़ा बेटा। वो जब रात ले 10 बजत, 12 बजत ले तरिया में रहते सब आदमी मन। गाँव के खेत खार रहत तो हमरे ही तरिया खाली मन पूरा। गाँव बेड़ा के पूरा। अच्छा, तुम्हरे मन के हरे? हाँ, हमरे मन के खाली। तो ओमे धान बान बोथो अभी? नहीं, बोन सब नहीं, सब बेच डरे हैं। बेच डरे। प्लाट बना के सब घर दुआर उठा सब प्लाट में लेके घर उजाड़ बेचा डरे, सूरा कुकरी के मारे। ये नहीं कि मान से कि दाऊ मन जानता तो सब बोल बे बीज वीज सब प्लान बना, घर बना डरी से। हमरे मन के ताय सब दाऊ बेड़ा ताय, सब दाऊ बेड़ा। अच्छा। पुराना बस्ती है कोहका। हाँ। पुराना बस्ती कोहका है। यही मार नहीं है, ते सब वहाँ, ये सब तो एती खेती किसानी होत रहिस हे? नगर हो गया है। हाँ। कोई कोई के खेत हवे, घरो हवे। खेती किसानी करत रहे हो पहले एमे? हाँ, इधर करत रहे। पूरा खेती। अच्छा, चारों तरफ खेते खेत रहिस एती ना? यही घर द्वार मन ह, यही घर द्वार बस में रहिस हे। एकर बाद वो तालाब के नीचे मन पूरा खेत खार रहिस हे। न, पूरा कोहका के नजारा पूरा चेंज हो गए हे। खेत खार। किंजर नहीं सकत, सब जगह चेंज हो गए। अउ खाना पीना खा डरे हो? नहीं खान बेटा, जाथन खाबो। अभी नहीं खाओ, हाँ, 1:30 बज गए हो। खा डरत रहे, नान दिन आ जाए, दूसरा उता करत रहे, मैं पानी नहीं ला होते हैं, बेटा, का साग बैठे। त का साग रांधे हो? मसूर अउ मुनगा। आना दिखाबे हो। मसूर अउ मुनगा? वीडियो खींचा। मसूर अउ मुनगा मही म रांधे तो नहीं, इसने रांधे? नहीं, असने बेटा। इसने मसाला बनाए? हाँ, हाँ। मसूर अउ मुनगा मैं पहली बार सुनत हूँ। अरे, रांधे कहीं रांधे हो के। बढ़िया। जरी अउ बरी खाओ तो नहीं खा, यह दाल अउ बरी। नहीं खा बेटा, हमन दाल अउ बरी। दाल अउ बरी घलो अच्छा लगथे। बरी सब रांधे, रांधे रहे। आलू बरी रांधथो, बढ़िया है भाई। अउ तो मइके कोन गाँव हरे के हे? तिलवा झोला हरे बेटा, हमला गारी दे दिस, हमने काली ख्वाज कहिके बखान दे, हमर घर के मन। काबर बखानी हो? हमला नहीं आ बेटा। तो बने त गोठियावत हस तो। नहीं, बढ़िया है भाई। जय। अउ पहली मंगल बाजार जात रहे हो? अब नहीं जान बेटा, हमार घर दाऊ गेड़ा है ना, हमार हाँ। लड़का जात में साग भाजी सब नानथे, हम जान ना। अच्छा। अउ तोर मइके कहाँ है दाई? हमार मइके इनके थे भिलाई। अच्छा, भिलाईच में, अउ इहिंचे शादी हो गए घलो? हाँ। बढ़िया। अउ लोग लइका के झन हे वो? हाँ, दू झन बाबू हे, एक झन नोनी, एक दू झन बाबू। नाती नौतरा हवे। नाती नौतरा हे। बढ़िया। त नाती नौतरा मन ह बहू मन बने खाए पिए ल देथे नहीं वो? नहीं, त हाँ, तभो ले कई झन ढोंग मार देथे ना, नहीं देवे कहिके। हाँ, सबो घर के देथे बने गा। ले, बढ़िया दाई। हाँ, हाँ, हाँ।